के जिनगी के तार ला जोर के तो देख, के जिनगी के तार ला जोर के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। अरे गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, अरे के गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों रामफल साहू अउ आप मन देखत हव हमर आपके अपन चैनल रामफल साहू CG 21। तो आवो, आप जम्मो दर्शक मन के हमर आज के नया ब्लॉग म बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। आज हमन आप मन ल दिखात हन कि हमर गांव के जेन नज़ारा हे, नेचुरल नज़ारा हे, वो कइसन दिखथे, ओला पूरा विस्तार से आप मन ल दिखात हन संगवारी हो। तो अंत तक ये वीडियो म बने रहव। तो संगवारी हो, आप मन देख सकथव, ये हमर गांव के पानी टंकी हरे, अउ ओखर पीछे म जेन हे नदिया हे, वो पानी टंकी जेन हे मरघटिया म बने हवय। अउ ओखर पीछे आप मन देख सकत हव, जंगल दिखत हे। वो जंगल ह जेन हे हमर गांव से लगभग 3 किलोमीटर के दूरी म हवय। 3 किलोमीटर मतलब बहुत दूर हे कहे जाए हमर गांव से, लेकिन एकदम नजदीक म दिखत हे संगवारी हो। आप मन ल दिखात हव मैं जूम करके ला। आप मन देख सकथव संगवारी हो के ये में से जंगल कतका नजदीक म दिखत हे। अभी वहाँ पानी गिरत हे जंगल म, तेखर सेती एकदम पेड़ झाड़ स्पष्ट नहीं दिखत हे, लेकिन देख सकथव आप मन जंगल कइसे दिखत हे। संगवारी हो, अंत तक ये वीडियो में बने रहो। हमन अपन गांव के पूरा नजारा ला आप दिखात हन। वो हरे हमर गांव के, ये जेन पानी टंकी हे, पानी टंकी के नीचे में जस्ट हमर गांव के मरघटिया हे, जेन म कोई मरथे हरथे त ओमा ले जाके ओमन ला यदि खान हे जैसे, त खान ला पाटे जाथे, कब्र खोद के, अउ यदि हिंदू धर्म के हे त ओला जलाए जाथे मरघटिया म। आप सब जानत हव मरघटिया ओला कहिथे। ये हमर गांव के नजारा हरे, आप मन देख सकत हव पूरा। ये हमर चाचा मन के घर हरे, ये जेन दिखत हे गुलाबी गुलाबी के, अउ वो जो सफेद सिंटेक्स बॉक्स दिखत हे, वो ह गांव के पंचायत घर हरे। आप ला जूम करके दिखात हव, ओमे एक सामुदायिक स्वच्छता परिवार, मतलब एक सामुदायिक वो हवय शौचालय। आप ला जूम करके दिखात हव, देख सकत हव। ये देखो, सामुदायिक स्वच्छता परिसर ऐसे करके लिखा है, सामुदायिक स्वच्छता परिसर ऐसे करके लिखा है। वो ह जेन हे सामुदायिक शौचालय आय, वो ओखर जस्ट बगल में जेन हे पंचायत घर हे, जेन म हमर गांव के न्यायालय कहे जाए या ग्राम सभा होथे। तो संगवारी हो, आप मन देखो, ये हमर गांव के पूरा नजारा। ये हरे मैं हमार घर के सिंटेक्स बॉक्स, ये मेरा घर है ये। तो आप मन दिखात हव, जस्ट मोर घर के पूर्व दिशा की ओर, जेन हे पूरा खेत खार हे। आप मन दिखात हव संगवारी, कैसे खेत दिखत हे। देखो, पूरा नजर हो रहा मोला खेत खार। देखिए, अभी बरसात के दिन हे, पूरा जेन हे खरीफ फसल लगी हुई हवे। देख सकत हव आप मन, पूरा धान दिखत हे। आप मन ला अउ दिखावत हव संगवारी हो, ए तरफ ले घुमा के देखे, जस्ट है मोर घर के नीचे रोड ला दिखात हव संगवारी हो। देखो, ये देखत हव, ये देखो, जस्ट लइका मन जेन हे फूल तोड़े बर आए हे, मतलब आप मन दिखात हव लइका मन फूल तोड़त हे। ये देखो, हमारा घर की टंकी है, पानी टंकी, वही में पानी हमारे घर में आथे। ओमे लइका मन हे, आप मन देख सकत हव। आप मन देख सकत हव संगी हो, लइका मन फूल तोड़त हे। काबर के फूल काबर तोड़त हे कि आप मन ला सब ला पता है कि अभी भादो के महीना है, तो चौक चौक म जेन हे गणपति भगवान जेन हे विराजमान करे हे, वैसे संगवारी मन अउ गाँव के लोगन मन, तो ओमन संध्या कालीन आरती के लिए ओमन फूल तोड़ के लेगत हे चढ़ाए बर लइका मन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, लइका मन कैसे फूल तोड़त हे। अउ मोर भतीजा में पहुंच गे हे, वो बोलत हे कि फूल चुरात हे, वो मोर भतीजा हरे आदित्य, जेहा ओमन ला फूल तोड़े बर मना करत हे, फूल तोड़ात हे करके। देखो लइका मन कैसे ये करत हे, देखो लइका मन ह फूल तोड़ के भगत हे। ये हमर चाचा मन के ट्रैक्टर हे संगवारी हो, महिंद्रा सरपंच जे नाम से चलथे। और ये हमर माँ कर्मा सुहाग भंडार, ये हमारा सुहाग भंडार है, माँ कर्मा सुहाग भंडार है ना, ये जो है हमारा सुहाग भंडार है। मेरा जो मंझला भाई जेन इसमें टिकली फुंदी बेचने के लिए जाता है संगवारी हो। ये देख सकते, ये जस्ट पश्चिम दिशा में, हमारे घर से पश्चिम दिशा की ओर नदी है। आप मन दिखात हूँ संगवारी हो, नदी अभी बाढ़ आए हुए, पानी बहुत गिरत हे ना, एकर सेती जेन नदी में बाढ़ आए हुए, ये देखा संगवारी हो। जस्ट पश्चिम दिशा में जेन हे नदी हवय, नदी में अभी बाढ़ आए हवय, पानी बहुत ज्यादा है। ठीक है संगवारी हो, तो आप मन देखो, हमारे गाँव को नजारा दिखाता हूँ। पूरा प्राकृतिक नजारों से भरा हुआ है हमारा गाँव संगवारी हो। ये देखो, ये देखो संगवारी हो, प्राकृतिक नजारों से भरा हुआ हमारा गाँव जो है। ये देखो संगवारी, ये इधर हमारे गाँव, इधर देखो, ये हमारे गाँव का सरपंच आ रहा है संगवारी। देखो, आपको जूम करके दिखा रहा हूँ। ये देखना, ये देखना, ये देखना, हमारे गाँव का सरपंच लोकेश पटेल जी हैं, वो आ रहे हैं। तो संगवारी हो, इधर जो है वो चौक को आगे स्कूल है। ये संगवारी हो, यहाँ पे टाइम पास के देख सकते हो आप लोग, यहाँ पे ताश खेल रहे हैं ये लोग, टाइम पास करते हुए हैं। क्या कर रहे हैं, दिन भर बारिश हुआ है, बारिश थोड़ा सा छोड़ा है, तो गाँव के लोग जो हैं, हमारे आसपास के मेरे चाचा हैं, मेरे दोस्त यार हैं और मेरे चाचा लोग जो हैं, टाइम पास कर रहे हैं। क्या करें, बारिश बहुत हुआ है, तो कुछ काम धाम में पूरा अभी ठप हो गया है, खेती खार गए नहीं है बारिश की वजह से। थोड़ा सा बारिश छोड़ा है, तो टाइम पास करने के लिए वहाँ पास जो है ताश खेलते हैं। ताश तो जानते हो संगवारी हो, चुर्रू खेलते हैं, ये जो जुआ घला खेलते हैं, लेकिन यहाँ पे जुआ नहीं खेलते हैं, टाइम पास के लिए ताश खेल रहे हैं। तो संगवारी हो, हमारे गाँव का मुख्य रोड है, एक ही मार्ग का रोड है जो नहर की ओर जाता है। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ मैं, ये देखो संगवारी हो, यहाँ से जो है मोर घर से और दक्षिण दिशा की ओर, मतलब मेन रोड की ओर जो है महामाया देवी है। महामाया देवी के मंदिर में आप ला जूम करके दिखात हूँ संगवारी हो। जस्ट एक खेत दिखत है, ओकर ऊपर महामाया देवी के मंदिर है, आप ला दिखात हूँ, जूम करके दिखा संगवारी हो। ये जेन दिखत है ना, ये दे मंदिर, ये हमारे गाँव का महामाया देवी का मंदिर है। ठीक है संगवारी हो, ये जो दिख रहा है मंदिर ना, वो महामाया देवी है। महामाया देवी जिसको हम लोग छत्तीसगढ़ी में महामाई कहते हैं, ये महामाया देवी का मंदिर है। यहाँ पे जो है बहुत सारा मंदिर बना हुआ है। सभी देवी देवता जो हमारे चारों धाम में विराजमान है, वो सभी देवी देवता जी का मूर्ति जो है हमारे इस महामाया मंदिर में जो है विराजमान है। कहे जाए ऐसे कोई देवी देवता नहीं है जेकर मूर्ति हमारे ये महामाया देवी के मंदिर में नहीं होही। जैसे कि जगन्नाथ धामपुर के जगन्नाथ भगवान भी हवय, बहुत सारा मतलब देवी देवता है, कृष्ण भगवान है, राम भगवान है, मतलब जतका देवी देवता है हमारे चारों धाम में, वो चारों धाम के मूर्ति जेन है हमारे ये मंदिर में जेन है विराजमान है संगवारी हो। आप मन देख सकत हो बहुत सारा जेन है मंदिर दिखत हवय। अउ एखर जस्ट पहले आप मन दिखात हो संगवारी हो हमारे गाँव के प्राइमरी स्कूल। ये जेन टावर दिखत है जियो टावर संगवारी हो, ये जेन जियो टावर दिखत ना, एखर जस्ट वो देखो एक सेफ्टी दिखत है, सेफ्टी के पीला पीला रंग के जेन सेफ्टी दिखत है ना, वो हमारे स्कूल हरे, हमारे गाँव के शासकीय प्राथमिक शाला स्कूल हरे, प्राथमिक प्राइमरी स्कूल, जेन म कक्षा पहली से पाँचवीं तक के पढ़ाई होथे संगवारी हो। तो यदि पेड़ झाड़ के वजह से स्कूल ह नहीं दिखत है, लेकिन थोड़ा सा सेफ्टी के पीला पीला दिखत नहीं है दे, वो ह आंगनबाड़ी की स्कूल या हवय। ओकर बाद आप मन दिखात हो संगवारी हो कि खेत डहर, कि यहाँ से पूरा नजर भर आप मन खेत में देख सकत हो। आप मन ला नहर में दिखात हो संगवारी हो, नहर में जो आदमी मन चलत ना, वो मन एमे दिखी, देखो संगवारी, वो देखो, वो जो मोटरसाइकिल लगत ना, वो नहर ही, वो नहर है लगभग मैं खड़े हों ते में लगभग 1 किलोमीटर की दूरी में नहर है, मेन रोड संगवारी हो। देखो आप मन देख सकत हो, वो दे ले पढ़इया लइका मन आवत संगवारी हो। देखो मोर घर से 1 किलोमीटर की दूरी में है, लेकिन कैमरा के वजह से बहुत ज़्यादा इसमें जूम हो रहा है, इसलिए स्पष्ट दिख रहा है। इसमें जो आदमी आ जा रहे हो, देख सकते हो, मोटरसाइकिल में आ रहे संगवारी हो। उसके बाद आप लोगों को दिखवा रहा हूँ संगवारी हो कि ये छोटे नहर, ये महामाया से छोटे नहर जाता है, छोटे नहर जो इधर चले जाता है। तो आप लोग को इस वीडियो में अंत तक बने रहो संगवारी हो, दिखाता हूँ। ये जो है, ये जो पीपर का पेड़ दिख रहा है संगवारी हो, ये जो पीपर का पेड़ दिख रहा है, ये बरम बाबा है, हमारे गाँव का बरम बाबा है। जब शादी वादी होथे ना, तो आप मन सब पता है कि देवतला घूमे बर जाथे सब, जतका भी अपन गाँव के जेन मेन देवी देवता रहिथे, ओकर पूजा करे बर जाथे। तो यदि गाँव में शादी वादी होथे ना, तो देवतला आथे ना, तो ये बरम बाबा है हमारे गाँव के, एमे भी पूजा करे बर आथे, एमे पूजा करथे, एमे चारों मुड़ा वो जेन रीति रिवाज रहिथे, भगवान की पूजा अर्चना करथे, वैसे जेन है पूजा अर्चना करथे पीपर के भगवान, वो में एक छोटा सा पत्थर के भगवान है। आप मन देख सकते हो, ये हमारे गाँव के खेत तरफ संगवारी हो, ये हमारे गाँव के खेत संगवारी हो। पूरा नजर भर हम खेती किसानी करथन, हमारे गाँव के मन पूरा खेती किसानी के काम ही करथे संगवारी हो। आप मन देख सकते हो कितना पूरा नजर भर खेते खेत दिखत हे, पूरा धान उगाए काम करथे, देख सकते हो संगवारी हो दे। जहाँ तक कि आप मन के नजर जाथे पूरा खेते खेत दिखत होही, काबर कि किसान आदमी हैं हमर गाँव के मन। संगवारी हो, अंत तक ये वीडियो में बने रहो, आप मन ला बहुत अच्छा अच्छा चीज दिखात हूँ मैं। तो संगवारी हो, अंत तक ये वीडियो में बने रहो। अउ आप मन ला बहुत कुछ दिखात हूँ हमर गांव के मेन। ये इधर देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो हम यही क्लिप करथन, अउ आप मन ला मैं एकदम अपन अउ तस्वीर दिखा देथों। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आप मन ला ज्यादा से ज्यादा एक शायरी बताना चाहूँ संगवारी हो, कि जिंदगी के तार ला जोर के तो देख, कि जिंदगी के तार ला जोर के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। अरे गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, अरे के गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख। तो संगवारी हो, आप सब लोग अंत तक ये वीडियो में बने रहो, बहुत बहुत धन्यवाद। और ये वीडियो ला पूरा वॉच करहा संगवारी हो। जाते जाते एक शायरी और बोलना चाहूँ कि ऐसे कोनो धरती नहीं है, कि ऐसे कोनो धरती नहीं है जेला महतारी कहे जाए। गुजरात महतारी, महाराष्ट्र महतारी नहीं कहे जाए, कि गुजरात महतारी, महाराष्ट्र महतारी नहीं कहे जाए। फिर हमर छत्तीसगढ़ के धरती एक ऐसे धरती है जेला छत्तीसगढ़ महतारी कहे जाथे। जी हाँ संगवारी हो, दाई दीदी भाई बहनी हो, मैं तो कहता हूँ कि मोर आन बान शान छत्तीसगढ़, मोर होठ की मुस्कान छत्तीसगढ़, कि मोर आन बान शान छत्तीसगढ़, मोर होठ की मुस्कान छत्तीसगढ़, मोर अभिलाषा छत्तीसगढ़, मोर परिभाषा छत्तीसगढ़। जन्म यदि दोबारा मिले तो मैं हर बार कहूँगा छत्तीसगढ़, मैं हर बार कहूँगा छत्तीसगढ़, मैं हर बार कहूँगा छत्तीसगढ़। तो संगवारी हो, इसी के साथ आप सब ला जय जोहार, नमस्कार।